संगवारी हो, हमर नवा मेहमान आवत हे, छोटे बहुरिया रानी और छोटे दादू बेटा के। ये गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के अभी 11 बजे हे, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वैसे तो समझ गए हो थंबनेल देख के, काबर कि संगवारी हो, आज के ब्लॉग में नवा मेहमान बेबी के बढ़िया स्वागत करबो और बहुत सारा तैयारी वैयारी भी करना है। बाकी सब झन अपन अपन काम बूता में बस मस्त है, स्वस्थ है। और अभी फोन आए रहिस भाई के, और करीबन 2 से 4 बजे करीबन, है ना, जल्दी जल्दी काम करना है, थोड़ा सा डेकोरेशन भी करना है। और फोन आए रहिस वही 2-4 बजे असन करीबन डिस्चार्ज हो जी के, तो अभी थोड़ा तैयारी वैयारी करना है। तो चलो संगवारी, आज बहुत सारा काम भी है और बेबी के स्वागत करथन, तो बने रहना संगवारी ब्लॉग में, आज बेबी के स्वागत करथन, ठीक है संगवारी। तो चलो कुछ कुछ काम करथन, वैसे बहनी वहनी मन आगे, तो मिलाथन आप मन ला थोड़ा देर में, तो चलो ठीक है। तो संगवारी हो, कुछ कुछ खरीदी करके आ चुके हन। कैसे दादू? दादू बेटा मदद करत हे फूल उल के, ये मन ला सब के दे, गेंदा फूल, हार, अभी गेंदा, और ये हा कुछ ऐसे टाइप के फूल है, ठीक है। और ये हरे गुलाब के पंखुड़ी, बढ़िया। ठीक है, तो संगवारी हो, एमन ला कुछ कुछ सजाथन और बलून वलून फुलाथन बेबी के स्वागत के लिए। कैसे दे जाते? जय जोहार संगवारी हो, लाइक, शेयर, सब्सक्राइब करो संगवारी हो, हमारे पापा के वीडियो ला, और इतना ही बोलना चाहता हूँ। चलो ठीक है। ए संगवारी हो, ए देख, भैया जी का बूता करत हे, देखा, ए दे। आज बना ए दे। संगवारी हो, बेबी के हमर नवा मेहमान आज तेकर तैयारी चलत हे। तैयारी चलत हे रे। एती बार हमर तिजहारी बहिनी भी आ चुके हे। ए दे, बड़ कमावत हे, हाँ। वाह, वाह, वाह। ओकर गोड़ नहीं फूलत। एकर गोड़ा नहीं फूलत कहात हे। ये कैमरा हो। समझ नहीं आत हे तो कैमरा पकड़े हे। देखा ना संगवारी हो, आदि वादी करत हे कैमरा ला। अब आदमी यहाँ डहार हन। ए दे। आगे वाला देखा अच्छा मोला। दिखा दे, पीला फूल। देखा नो। ये रे। संगवारी हो, हार वार बनावत हन, बढ़िया गेट वेट, गेट हार बनावत हन सजाए बर। अउ दादू बेटा मस्त आनंद लेत हे। एती बर हमर बहिनी आगे हे, अउ ये दे कुछ कुछ बनात हे, अउ बहुत सारा भी काम बचे। तो चलो ठीक है संगवारी हो, ठीक है, हाँ, फिर बनाथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन, ठीक है। अरे हो, अभी बजत हे 7:30 होत हे रात के, अउ अभी तक हमर मन के मेहमान आए नहीं हे। हाँ, देख जुगरी ला, ए भांची ह। कौन हो झोनू? ए तीजा है संगवारी हो भांची। अरे भांचू। बाय बोल, बाय, बाय, बाय बोल दे। जय जोहार संगवारी हो, लित बोल दे। हाँ, जय जोहार कहा। तो संगवारी हो, अभी आने वाला है, अभी मतलब फाइल वाइल पूरा ओके हो चुके हैं, सब चीज ह आने वाला है, और हमन सजा वजा भी रेडी हो चुके हैं। तो चलो देखथन। तो बाहर से लोकेशन कुछ ऐसे टाइप के है संगवारी हो, ये दे कुछ हलवा जलवा बना हन, बलून वलून लगा दे हन, और यहाँ पे फूल माला ऐसे टाइप, ठीक। और यहाँ वाला भी ऐसे है, और एक एंट्री में कुछ ऐसे टाइप के है, बढ़िया, ये दे, ठीक है। यहाँ से बेबी अंदर आही, और ये वाला गेट कुछ ऐसे टाइप के, ये सबो झन ह, तानू बेटी, और ये देख गौतमी जी फुग्गा फुलवात हे, बढ़िया, ठीक ठीक। और राजू बेटू भी ये दे फुग्गा उग्गा बांधे लगत हे बाहर, है स्वागत है ना। ये दे सब झन और ऐसे बंधे हैं, और नोनी भी हेल्प करत हे, है। बड़े बड़े अनार। अच्छा, बड़े बड़े अनार फरे का संगवारी हो, काबर के अनार के पेड़ हरे, और सब मदद करत हे। और ये जुगरी रोवत हे, एर, एर। ठीक, और एंट्री यहाँ से ऊपर जाही, और ऊपर सीढ़ी कुछ ऐसे टाइप के सजाए संगवारी हो। चला जा। तो तानू बेटी ये दे सब ठीक। चलो तो ऊपर चलथन, ऊपर के सीढ़ी ले दे बढ़िया सजाए हे, और ऊपर सीढ़ी कुछ ऐसे टाइप के है। तो चलो सर, चलथन कहाँ हमन ऊपर। फुग्गा मन ह पूरा फूटत हे, फट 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 फट। बोले, ठीक है, और पूरा फुग्गा उग्गा मन भी फूटत हे। आज खुशी में पहली देवत हे, पूरा सीढ़ी ले जैसे सजाए हन, बढ़िया। एमे से जाही हमर बेबी हा। और ये चला रूम सीधा, बढ़िया। ये दे संगवारी हो, बढ़िया एंट्री कुछ ऐसे ठीक के सजा हन, अलवा जलवा। और एक हर एंट्री मतलब बेबी के रूम, ये दे रूम कुछ ऐसे टाइप के है। ये दे संगवारी हो, ठीक है, हैप्पी बेबी। अउ ये हरे हमर बाबू बेटू राजा के बिस्तर, गुलाब से सजा दे हन संगवारी हो। एमे लेटाबोन, आही तो यही में रही, कोन हमर बाबू बेटा है, ठीक है। किसे तानी? अउ बढ़िया दिल है दे, या तान खिलाना है इन्हें। आही रहा रोहित संगवारी हो, अभी आने वाला है, कुछ देर बचे है, बहुत ज्यादा ही वो है, मतलब देखे के उत्सुकता। थोड़ा देर अउ इंतजार करना है, सुबह से इंतजार करते हैं, अभी आही, अब आही, तब आही, अब आही, तब आही, लेकिन नहीं आया। मोला सबसे प्यारा लगा था ही सोही और रोहित, तेला देखूँ यहाँ, मोला बहुत ज्यादा ही आनंद आता। चलो, आथे तेकर यही लेथन, इंतजार करथन, कुछ देर पहुँचने वाला है संगवारी, ठीक है। चलो, मिलता हूँ संगवारी थोड़ा देर में। ये वाला फुटबॉल ही करिस ऊपर जाके। हो, हमर नवा मेहमान आवत हे, छोटे बहुरिया रानी और छोटे वाला भाई। ये दे, बढ़िया नवा बेबी आते संगवारी हो। स्वागत हे, स्वागत हे, अभिनंदन हे। थाली वाली सज गे, ठीक है, सबो झन। दादू बेटा के ले, एक गोट देखा, देखा मैं करा। ले कर। ये बाबू, स्वागत हे तोला। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ राजू। यार, सुते हे का बाबू ह? जुगुरू, ये संगवारी हो, छोटे छोटे पाँव। ये बढ़िया। सब आरती वारती किया जा, नया मेहमान के संगवारी हो, बढ़िया। स्वागत हे बेटू तोर, कहाँ? ओझा परिवार में। दे भाई, के मत। ए, राजू, रुक ना, का मैं जमन के हूँ। अब अंदर जान दो। भाई के, भाई के, अब वो मत छे तो वो। हम इस तरह अंदर जा। मत छे। ये रहा संगवारी हो महुर पैर वाला, पकड़ तनु। बाबू, बाबू। हाँ। ये। चल, हाथ में पकड़, ऐसे फैला के। ठंडा होना लगे भाई की ना। ओ, ये। वाह। फटाका मन हाथ में ले। ए, दो। बढ़िया। अउ हम पैर में कर। कन बाबू के हमर नवा के। बाबू। रेंगत रेंगत जाबे, चल। आजा। अरे बाबा। हाँ, पैर में फुग्गा वाला मारा जाए संगवारी हो। नवा बाबू के स्वागत हे बाबू। आहा। मस्त हंसत हे। जुगुरू। ए दई। चलो, चलो, चलो। हूँ? अरे भांची फुग्गा खेलहूँ कहात हूँ। घोड़ा ल देख के कहात हूँ कि। और बाबू के बिस्तर रेडी। तकिया मुस्तरिया लग चुके हे संगवारी हो, ये वाला। ये स्वागत हे बाबू तोरे। आहा, बेटू राजू रे। ओ, आ दे मुंह कइसे खोल दे। हाँ, मुंह कइसे करत हे, देख ना। ओ, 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 ओ। ये। हाँ, पोछो बाद में, वाइप्स से पोछो। अउ बाकी सब ये दे। ठीक है, सब झन स्वागत में मस्त हे, सब सेल्फी में। ओ छोटे बहुरिया, स्वागत हे भाई, नवा मेहमान के साथ आप मन ला, हमर राजा बेटा के साथ, बाबू बेटू के साथ। भारी गरमात हे, पंखा ल चालू कर दे बाबू बर। सब झन मुक्कू लेत हे, मुक्कू, जगलू, बुटलू। ओ, गुलाब। ए दे, हमर दादू बेटा रोवत हे, देखा संगवारी हो। ए दे। हमें, ए देख, कइसे करत मुंह काला, देखा संगवारी हो, ए दे। संगवारी हो, देखो, ये दे, ये दे, ये दे। हमर बाबू आहे, आहे दे, हमर उठ गे। ले, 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 सबसे पहले बड़ी मम्मी ल दे दे धन, तब बड़े पापा पाही संगवारी हो। ले, ले। अभी बुआ हा खिलावत होला। यही दे। बड़ी मम्मी को दिया जाए। बड़ी मम्मी, ओ बड़े मम्मी, बड़े मम्मी। हमर दादू ला ना दादू। बड़ ठंडा लागे। बड़े पापा ने आज राजा, राजा बेटा, संगवारी हो, मोर बटू, ये दे, ये, अरे। रोवत हे। स्वागत हे बेटा तोला, ओ स्वागत कर ले तो, हाँ। जय जोहार संगवारी हो। जय जोहार कर दे। और संगवारी हो, ये दई। ओए। चल, एकर बुआ ले भी आते। हैं? कहाँ जाबो पगलू? ना, वो अभी पाइच नहीं हो, जे की। त घरे में तो अभी प्रवेश करही। कहाँ जाही? मोर राजा बेटू, कइसे देखत मस्त। ये। अउ छुछुरू निकल जाही का ये? या, आओ, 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 आओ। मोर बात तो, बात तो। एहे गड़ही वो डाढ़ी है। संगवारी हो। ले, ले, ले। ले, ले, ले। ओए, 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 ओए। ये दे दे, पिया है, ये ले रोया। आई? ले ली। हमर बाबू हा अब जाही मस्त अभी, है ना? तो यहू जाही संगवारी हो, तो हमू मन हा अब वीडियो ला इही मेर, ये दे, ये दे, ये ले, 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 जा मम्मी कर, मम्मी कर, मम्मी कर, मम्मी, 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 बेटू। ये दाई, ये दाई। ठीक है, संगवारी हो, बाबू रोवत हे। ओए, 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 नवो, नवो। तो संगवारी हो, चलो बाबू ल खिलाथन, अउ बहुत टाइम हो गया, वैसे भी संगवारी हो, बाबू ल अभी खिलाथन, अउ अभी बजत हे 9:30, प्रभु जी के आरती वारती भी हो चुका थे, अउ अब इसी डहर थोड़ा से बिजी हो जाबोन। तो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ल अतकी धुरिया तक रखथन, वो गौटनी जी ल बुलान दे। ओ गौटनी जी, ओ। तो ठीक है संगवारी हो, गौटनी जी भी बिजी हे, वो थोड़ा से लइका मन ला पात हे, एती ओती के सब व्यवस्था करत हे, काबर कि बहू रानी मन आ गे हे, तो खाना पीना भी व्यवस्था करे लगही, मतलब बन गे हे, अउ थोड़ा थोड़ा, ठीक है। अउ तानू दादू मन पाहू कहात हे, चिल्लात मत पाहू कि काबर कि छोटे से दादू ह, मतलब बाबू हमर मन के, तेकर सेती, ठीक है संगवारी। तो चलो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ल अतकी देर तक रखथन। वीडियो कइसे लागिस कमेंट बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया दिन, नया दिनचर्या के साथ, हमर नवा बाबू के साथ, हेलो हाय के साथ। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय, शुभ रात्रि, गुड नाइट।